साईं खानादो साहब सवेल सां ॻाल्हियूं करे वियासीं। उन में इहा आख़िरी हिकिड़ी ॻाल्हि आहे जेका तमामु ज़रूरी आहे त हारी दोस्त जीतनि ऐं पखियुनि खे कहिड़े तरीक़े सां वधाए सघूं था ऐं उन वधाइण जे लाइ असांजे आबादगारनि खे, असांजे इदारनि खे, असांजा समाजी जेके माण्हू आहिनि जेके हिननि ते कमु कनि था उनखे कहिड़ियूं सलाहूं ॾेई उन्हनि खे आमादा कयूं, उन्हनि खे तयारु कयूं त इन्हनि शयुनि खे उहे वधाइनि। ॾाढो इम्पोर्टेंट ऐं अव्हां जो ही बुनियादी क्वेश्चन आहे जेको सुवाल आहे त असांजे सिस्टम में जेकी जीअं ई पेस्टिसाइड ऐं फंजीसाइड मुख़्तलिफ़ केमिकल्स आहिनि इन जे इस्तेमाल सां असांजी नेचर जेको आहे न उहो असांजो इकोसिस्टम मुतासिर थी वई आहे ऐं हुन में सालनि खां वठी मुतासिर आहे। उन में हिकिड़ो जेको मुहरिक आहे न जेको मूंखे ख़बर आहे, तजुर्बो आहे ऐं तव्हांखे बि तजुर्बो हूंदो त असांजूं जेके ज़रई ज़हर खपाईंदड़ कंपनियूं जेके आहिनि उन में बि त एग्रीकल्चरिस्ट मौजूदु आहिनि, पर छा त कंपनी जो मफ़ाद आहे, कंपनी जो मफ़ाद आहे हुनखे जॾहिं उहे सहूलियतूं मिलनि थियूं त पोइ हो आबादगार खे ॻाल्हि सही करे थो, सची करे थो, पर मफ़ाद आहे त हुनजो ज़हरी ज़हर जेको आहे उहो वधीक इस्तेमालु थिए। इन्हनि दोस्तनि बि असांजे आबादगारनि खे जेको आहे सही गाइड न कयो आहे। जी साईं, तव्हांजी ॻाल्हि ॿुधाईंदुसि। त हुन में इहो ई आहे त तव्हां सही था चओ त हुन में असल में इहो ई आहे त असांखे जेकी ज़रई इहे ज़हरीला मवाद आहिनि, ज़हरीला स्प्रे आहिनि, बिना कंहिं जांच जे या बिना कंहिं उनजी पहचान आइडेंटिफिकेशन जे त उनमें पेस्ट पॉपुलेशन घणी आहे, इंसेक्ट जो रेशो घणो आहे जेके नुक़सानु कंदड़, असांखे इन खे मिनिमाइज़ करणु खपे। असांखे वधि में वधि कल्चरल प्रैक्टिसिस आहिनि उहे करणु खपे। जीअं असांजी फसलनि में गंदगा आहे उनखे ख़तमु करणु खपे। जीअं वीड्स आहिनि, अनवांटेड प्लांट जंहिंजे करे ई जरासीम मौजूदु रहे थो ऐं हू अल्टरनेट किराब सां गॾु उहे जेके जड़ी बूटियूं मौजूदु हूंदियूं आहिनि फील्ड ते उन ते अल्टरनेट हू उते बि सर्वाइव करे थो, हुते पंहिंजी कॉलोनी सर्वाइव करे। खलील साहब, आम ज़िंदगीअ में असां पंहिंजी सिहत सफ़ाई जो केतिरो ख़्यालु रखंदा आहियूं? बिल्कुलु। तव्हांखे जेकॾहिं कपिड़ा पातल आहिनि त माना साफ़ु सुथिरा हुजणु घुरिजनि, ठीकु आहे, उन में कंहिं क़िस्म जी गंदगी न हुजे। तव्हां जॾहिं मानी खाओ था, मानी रखो था, जेका बि तव्हांखे अलाह साईं जेको आहे हिमत ॾिनी आहे त उहा बि साफ़ु थांवनि में हुजे, सही तरीक़े सां लॻल हुजे, वरी सिहतमंद हुजे। इहे सभु ख़्यालु कयूं था। ॿूटो बि त असांजी जंहिं मां असांखे ख़ुराक मिले थी, असां उन ॿूटे जो ख़्यालु जेकॾहिं रखण जे बजाए ऐं कंहिं कंपनीअ जे हवाले करे छॾियूं, कंहिं ग़लति माण्हू जे हवाले करे छॾियूं, पोइ उन जे चवण ते हलूं त सीज़न तव्हांजी आहे 1 महीनो, 1.5 महीनो, 3 महीना या वरी 4 महीना, या वरी मेवा आहिनि त पोइ उन जे लाइ काफ़ी टाइम जेको आहे सो लॻे थो, पोइ 6 महीना बि लॻी था वञनि पिया। इहा तव्हांजी प्रोडक्ट अहिड़नि माण्हुनि जे चवण ते तव्हां ग़लति शयूं इस्तेमालु करे था वठो ऐं पोइ उन सां जेके असांजा हारी दोस्त जीत ऐं पखी आहिनि उहे मुतासिर थियनि था। इन्हनि खे कीअं वधाए? इन खे वधाइण ॾिसो इहो ई आहे त जेसि ताईं असां पंहिंजे बिहेवियर खे चेंज न कंदासीं, रवैयनि खे असां चेंज न कंदासीं, तरीक़नि खे चेंज न कंदासीं, इहे कोन वधंदा। सही। हर फसल सां गॾु अलाह ताला हिकिड़ी माना हिकिड़ो सिस्टम मौजूदु आहे। तव्हांजा असां अगरि सियारे में को फसल थिए तो सियारे सां गॾु हुनजो ग्रासिस मुख़्तलिफ़ आहिनि। हींअर बरसातूं थियनि त बरसाति में उहो गंदगाह वारो जेको बिज आहे उहो पियल आहे, यकदमि बरसाति खां पोइ चौधारी असांखे फुटारो थिए, उनखे खुराक थी मिले, यकदमि फुटारो थिए थो। इन सां गॾु ई जीअं असांजा समर सीज़न आहे, इन में बि हिन जी फसलनि सां गॾु ॿियो गंदगाह जेको निकिरे थो हू हुनजी माना बिज पियल आहे, पर हुनजो जेको टेम्परेचर आहे, क्लाइमेट आहे, हुनखे सपोर्ट थो करे। गर्मियुनि में कुझु खे सपोर्ट थो करे, सियारे में। हिन सां गॾु ई गॾु जेके जरासीमनि, जीतनि, उहे बि हिन टेम्परेचर खे, हिन क्लाइमेट खे सपोर्ट कनि था। असांजी को बि किराप में भाॼियुनि ते अगरि को जीत आया आहिनि त हुन सां गॾु असांजा बेनिफिशियल जेके असांजा इंसान फ़ाइदेमंद उहे मौजूदु हूंदा आहिनि। असांखे जेसि ताईं पंहिंजो रवैयो हिन सेंस त असांखे हू जेकी ज़रूरत न आहे दवा जी, खामखां अगरि असां स्प्रे कयूं ऐं माहौल खे ख़राबु कयूं त हुन सां जीत त एतिरो असरअंदाज़ कोन थींदो, पर असांजे माहौल खे, इकोसिस्टम खे असां तबाह कयूं था ऐं उन तबाह जी सिस्टम में असां ही एतिरो माना करे चुका आहियूं त हाणे असांखे जेको नुक़सानु जेको 10% आहे हू वधी उनखे 40-50% हुनजो नुक़सानु। सिर्फ़ु छा आहे त असांखे बुनियादी शयूं
कल्चरल प्रैक्टिसिस असांखे उहो करणु कीअं खपे। कजनि? उहो cultural practice कल्चर कीअं कजनि? प्रैक्टिस जी। सैनिटेशन ऑफ फील्ड जी आहे, गंदगाह जी सफ़ाई थियणु खपे। ऐं ॿियो? प्लस जेको बूटो जंहिंमें बीमारी अची वई हुनखे आहे कढी। स्टार्ट, हुनखे कढी साड़े छॾे, हुनखे दॿाए छॾे ज़मीन में, ऐं पंहिंजो रूटीन में मॉनिटरिंग ज़रूरी आहे किराब जी।